जय जोहार संगवारी हो, मैं हूं योगेश वर्मा। बिहनिया के समय पूरा सब्जी गांव हरे भरे दिखत रहिस। टमाटर, आलू, भिंडी, मिर्ची अउ भुट्टा अपन अपन काम म लगे रहिन। चिरई चिरगुन गावत रहिन अउ सब्बो खुश रहिन। वाह, आज के दिन त बड़े सुग्घर लगत हे। चल, नदी किनारे घूमे जाबो। अचानक आकाश में करिया बादर छा गे, तूफान चालू मोर मन कहत हे, आज भारी पानी गिरही। सब झन जल्दी घर चलव। कुछ देर बाद पानी गिरना शुरू हो गे। गांव के रद्दा पानी ले भर गे। पानी! नदी के पानी तेजी ले बढ़े लगिस। लहर मन गरजत रहिन। गांव वाले नदी देख के डर गे। अगर पानी अइसने बढ़िस, त गांव डूब जाही। भुट्टा के छोटे माटी के घर पानी घुसना शुरू हो गे। छप्पर ले पानी टपकत रहिस। अब मन का करहूं? मोर घर त बह जाही। घर बहाए लगिस। पानी के बहाव अउ तेज हो गे। भुट्टा के घर हिलना शुरू हो गे। घर के सामान पानी में बहना शुरू हो गे। डर मत, हमन तोला बचाबो। टमाटर भुट्टा ला बचाइस। आलू, भिंडी, मिर्ची, जल्दी आओ। का होगे? भुट्टा संकट मन हे। जल्दी जल्दी सब सामान निकालो। दाई, धीरे धीरे एती आओ। रस्सी ला कस के बांधव, रस्सी ला कस के बांधव। सब मिलके घर के सामान निकालिस। सब झन ऊंचा जगह भागव, पानी गांव म घुसत हे। आज हमन अपन गांव ला का बचा के रहिबो। पानी गांव में घुस के सब भगिस। जल्दी करो, पानी अउ बढ़त हे। कोनो घबराना नहीं, सब्बो एक संग रहिबो। करेला भाई, चल, गांव ला बचाना हे। मैं काबर जांव? मोर घर त सुरक्षित हे, तुमन अपन देखव। डरव मत, मैं आवत हंव। एखर ले बूढ़ा अउ छोटे मन ला पार कराबो। जतका रोक सकथन, रोकबो। भुट्टा दाई ला पहाड़ी पहुंचाइस। बेटा, भगवान तुमन सबके भला करय। हे दाई, ए का होवत हे? हालत खराब, बांध फूटे के चालू होगे। हे दाई, अब हालत अउ खराब होगे। मोर ले गलती होगे, मोला पहिलीच मदद करना चाही रहिस। मोर गलती माफ करव, अब मैं घलो मदद करहूं। जेन गांव एकजुट रहिथे, ओला कोनो मुसीबत हरा नइ सकय। सब मिलके बाढ़ ले लड़ाई करे बर तैयार होगे। आज एकजुट होके गांव बचाबो। सबू झन एकजुट होके बांध बनाए के शुरू कर दिस। आज सब मिलके काम करबो। गाय, बइल, हाथी, बंदर अउ खरगोश मदद करे बर आ जाथें। हिम्मत मत हारव, बस थोड़ी देर अउ। अब बांध मजबूत होवत हे। करेला निडर होके लकड़ी ला हटाथे, जेमे बांध टूटे के खतरा नइ होय। वाह करेला भाई, तैं सच्चा दोस्त हस। बादर हट जाथे, बिजली गरजना बंद हो जाथे, सूरज निकल जाथे। सब्बो झने, बारिश ह रुक गे। हाँ संगवारी, सूरज ह निकल गे। नदी के पानी कम हो जाथे, बांध मजबूती से रहिथे, गांव के मुखिया खुश हो जाथे। हमन जीत गेन। सब्बू सब्जी मन अपन घर वापस जाथे। गांव म ढोल नगाड़ा बजथे। अब डर के कोनो बात नहीं, कोनो बात नहीं। बच्चा मन खुशी ले नाचथे। मोला माफ करव, मोला माफ करव, अब मैं हमेशा सबके संग खड़े रइहूं। एकता, हिम्मत अउ मदद ले हर मुसीबत ला हराए जा सकथे। जय।